अरे बगसर में कपड़ा महंग भैले जयप्रकाश जी जाना आइले। अरे बगसर में कपड़ा महंग भैले जयप्रकाश जी जाना आइले। अरे जी जाता हवे बहिन धराना बहिन के लेके ना आइले। त लखनऊ में कपड़ा महंग भैले संजय जी जाना आइले। अरे जी जाता हवे बहिन बेचावा बहिन के लेके ना आइले। अरे गोरखपुर में कपड़ा महंग भैले त्रिपाठी जी जाना आइले। अरे जी जाता हवे बहिन धराना बहिन के लेके ना आइले। त गाजीपुर में कपड़ा महंग भैले रामनिवास जी जाना आइले। हमर जी जाता हवे बहिन धराना बहिन के लेके ना आइले। अंबिकापुर में कपड़ा महंग भैले विवेक जी जाना आइले। अरे जीजा जी त हवे बहिन बेचावा बहिन के लेके ना आइले। बहिन के लेके ना आइले। धन्यवाद।